नमस्ते प्रणाम दोस्तों। हम हई भोजपुरी गायक लक्ष्मण प्रजापति। एगो हमार दोस्त बा जवन की करिया बा यानी कि सांवर बा। उ एगो लड़की के पटावल चला और लड़किया के जब फूल लेके गुलाब के फूल लेके गई प्रपोज करे खातिर, तब लड़किया ओकर गुलाबवा लेके अपना पैर के नीचे कुचल के चल गई। तब लड़कवा के बड़ा तकलीफ भइल तो आके हमसे कहता, कैसे कहता भैया, गीत के माध्यम सुनी कि हमारे दिहल गुलाब अपना लाते से कुचल गईल, हमार दिहल गुलाब अपना लाते से कुचल गईल। हम हरदी लगावल चहली ऊ चूना लगा के चल गईल। हम हरदी लगावल चहली ऊ चूना लगा के चल गईल। हाई छोड़ करियावा के ऊ गोरका पिघल गईल। हाई छोड़ करियावा के हाई गोरका पिघल गईल। हम हरदी लगावल चहली ऊ चूना लगा के चल गईल। हम हरदी लगावल चहली ओ चूना लगा के चल गईल। तो दोस्तों, जिनकी भी गर्लफ्रेंड चूना लगा के चली गई, धोखा देती है, आप लोग इस रील को ज़्यादा से ज़्यादा स्टेटस पे स्टोरी लगाइए, स्टोरी पे लगाइए और स्टेटस लगाइए व्हाट्सएप पे, और हमारे रील को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए और अपने छोटे भाई भोजपुरी गायक लक्ष्मण प्रजापति को खूब प्यार से आशीर्वाद दीजिए। और जिनके मोबाइल में पहली बार रील गया दोस्तों, आपसे निवेदन है कि आप मेरे फेसबुक पेज को फॉलो कर लीजिए, लाइक कमेंट करिए और शेयर करिए। आप सभी का दिल से धन्यवाद करता हूँ।